19वीं ग्रेड जो रिटायर्ड सिंधी ऑफिसर बेकब्ज़ागीरनि खां बची न सघियो। कराची जे सचल ॻोठ में 19वीं ग्रेड रिटायर ऑफिसर ख़ादिम हुसैन तुनियो प्रेस कॉन्फ्रेंस कंदे चयो त आउं PCSIR लेबॉर्ट्री में 19वीं ग्रेड जो रिटायर अफसर आहियां। मुंहिंजो PCSIR एम्प्लॉइज़ कोऑपरेटिव हाउसिंग सोसाइटी में सरकार पारां मिलियल प्लाट नंबर A20 आहे, जंहिं ते कब्ज़ा माफ़िया ज़बरदस्ती कब्ज़े करण जी कोशिशि करे रही आहे। वधीक हुन प्रेस कॉन्फ्रेंस कंदे चयो त मां ख़ादिम हुसैन तुनियो PCSIR लेबॉर्ट्री में रिटायर थियल 19वीं ग्रेड जो ऑफिसर आहियां, प्रिंसिपल साइंटिफिक ऑफिसर जी पोस्ट मां। मूं पंहिंजे सर्विस जे दौरान इंस्टॉलमेंट ज़रिए PCSIR कोऑपरेटिव हाउसिंग सोसाइटी मां प्लाट वरितो, जंहिंजी फुल पेमेंट थियण खां पोइ मूंखे सोसाइटी जेको आहे सो लेटर ॾिनो मालिकीअ जो, जंहिंजो हीउ जेको आहे सो माड़ सबूत आहे। उनखां बाद में प्लाट मिलण खां बाद में सोसाइटी जी तरफ़ां डेवलपमेंट चार्ज जे लाइ मूंखे नोटिस आयो, जंहिंजे लाइ मां इहे बैंक में जेका डेवलपमेंट चार्ज जी बि रसीद ॾिनियूं। उनखां बाद में कुझु अर्सो गुज़रण खां 2007-08 में जेको आहे सो मुंहिंजे प्लाट ते चाइना कटिंग में उन्हनि जेका असां हेर फेर कई, जंहिंजे लाइ मां जेको आहे सो उन्हनि सां लह अचण में आयुसि ऐं काफ़ी मीटिंगूं बि कयूं, दरख़्वास्तूं बि ॾिनियूं। सोसाइटी वारनि चयो त ठीकु आहे साईं, असां जेको आहे सो तुंहिंजो केस ॾिसूं था। मां हुनखे चयो आहे मुंहिंजो कार्नर प्लाट जेको आहे सो उहो तव्हां कटे छॾियो, मुंहिंजे पासे में 3 रोड आहे उहे कटे छॾिया अथव। मुंहिंजी प्लाट जी मेजरमेंट जेका 260 स्क्वायर यार्ड्स आहे उहे तव्हां कटे 240 कया आहिनि। मूंसां इहा जेका ज़्यादती थी आहे, मां जॾहिं फुल पेमेंट करे वेठो आहियां गवर्नमेंट सां, त पोइ मुंहिंजा जेके सही मुंहिंजो इलाजु छो था कयो तव्हां? इहे ॻाल्हियूं हलंदियूं रहियूं। सोसाइटी वारा चवंदा हुआ त असां तव्हांजो फ़ैसिलो कयूं था, तव्हां थोरो सब्र कयो, पर हुननि अॼु ताईं बि जेको आहे त मूंखे मोट न ॾिनियूं। हाणे ताज़ो 2 हफ़्ता अॻु में उते वहीद अब्बासी नाले हिकिड़ो माण्हू आयो, मुंहिंजे प्लाट जेका हुन कंस्ट्रक्शन शुरू कई, जंहिं ते मां वञो उनखे रोकियो ऐं बनफाए ते बि इतलाह कयो। उन्हनि जी मर्ज़ी सां जेको आहे असां थाणे ते वियासीं, उते मां पंहिंजी दरख़्वास्त ॾिनी, पंहिंजा डॉक्यूमेंट्स ॾिना ऐं इहो केस जेको आहे सो फ़िलहालु त थाणे मां रोकरायो। पर ॿिए ॾींहं ते वरी 2 पुलिस वारा बीहारे उन्हनि मुंहिंजे प्लाट ते जेको आहे सो कंस्ट्रक्शन शुरू कराई, जंहिं ते मां वरी वनफाए खे रिपोर्ट कयो ऐं उन्हनि वरी जेको आहे सो उन्हनि जा माण्हू खयां थाणे में बंदि करायूं। पर हालति इहा आहे त कोर्ट में बि जेको आहे हाणे असां केस दाख़िल कयो आहे। कोर्ट असांखे आर्डर ॾिना आहिनि ऐं हुननि खे कॉल लेटर बि जेके आहिनि से रवाना थी चुका आहिनि। उन हूंदे बि उहो एॾी पावरफुल पार्टी आहे जो अॼु बि मुंहिंजे प्लाट ते हुननि कमु करायो आहे। बराए महिरबानी मूंसां इंसाफ़ कयो। जेके एडमिनिस्ट्रेटर आहे उहो आहे अल्ताफ़ सोलंगी। ॿुधो त जंहिं कूड़ा काग़ज़ ठाहे ऐं हुननि जेकी जेको आहे सो मालिकी जा हुक हुनखे ॾियण जी कोशिशि कई आहे। हालांकि मां जहिड़ो जाॻंदो वेठो आहियां ऐं मूंखां का बि अहिड़ी क़िस्म जी न हुननि इंफॉर्मेशन ॾिनी आहे ऐं न मूंखे को अहिड़ो इतलाउ आहे।